ये जो एरा लगदर, ईद मुड़मा शक्ति खुटा नम्है शक्ति अड्डा हिको। और इसन बरअर की नम्है होरमा कुँड़ुख़र गे बहुत दव लग्गी। से ले होरमा कुँड़ुख़ारिन बओन की इसन श्रद्धा नना, इसन विश्वास नना और बढ़िया मन से कम से कम साल नू ओंघोन बरना गे चिहुट नना। इसन साफ सफाई बहुत बढ़िया रई, एरा रई, एकदम साफ सफाई लग्गा लगी रई, झंडा गुट्ठिन लग्गी रई और काम मनते रई। ईद भितरे वाला एरिया हिके, बहरे हूँ काम मनते रई। से ले निमा गे जितना हो सके, साल नू ओंघोन बरना गे चिहुट नना। बहुत बढ़िया रई। इन्ना नम्है समाज के प्रति प्रचार और प्रसार और दव दव नलख नन्ना, साथ नू एदना और तेंगना, ताकि नम्है आलर इन्ना अत्रा इत्रा मल मंजकर कुद्दोर, दव लेखा जोड़कर रओर, दव लेखा रओर और संगे संगे ओन्टा विचार, ओन्टा धर्म नू एकोत, धर्मेसिन अख़ोत, सरना आयोन अख़ोत, सिरा सीतन अख़ोत और होरमारिन तेंगोत और होरमारिन समटोत। निंग्है एन्दरा नाम हिको साहेब निंग्है? तुरिया। एका पद्दा हिको? कनगुट्ठा। ओ, मतलब, हर बिफे गे बरदय नीन? हाँ, बरदन। अच्छा, अच्छा। और नीन इसन जतरा शक्ति खुटा अड्डा नू बरचका के बाद निंग्है एकासे लग्गी? ठीक लग्गी। दव लग्गी। और कुछ समाजन संदेश चिआ बेद्दय का कि ई शक्ति खुटा अड्डा नू, मतलब, बृहस्पतिवार कै बजे मनी? कै बजे मनी इसन? इन्ना तो 7 बजे मनी। पहली बेर 7 बजे? इसन ई शक्ति खुटा अड्डा नू समय कभी अलग-अलग टाइम नू मनी, पर कभी 7 बजे, कभी 8 बजे, कभी 9 बजे, कभी 9:30 बजे, एन्ने मनी। तो निमा गे अगर बरआ तुक्की तो कभी भी बरआ सकदर, इसन हुरमी बेरा दर्शन नना सकदर, तो जरूर दर्शन नना गे कोशिश ननके नम्है धरमन आगे बढ़बआ गे। निंग्है एन्दरा नाम हिके बाबू? बबलू। एका पद्दा हिको निंग्है? करके। और शक्ति खुटा अड्डा नू नीन हमेशा बरदय का इन्ना बरआलदय? हमेशा बरदन। हर बिफे गे बरदय? हाँ। दव ले लग्गा लगी? हाँ। और निम्है पद्दन तरा और हूँ बरनर गुट्ठी? हाँ। ठीक। नम्है जवान जवान लड़कर गुट्ठी हूँ शक्ति खुटा अड्डा नू बरनर और नौकरी गुट्ठी लग्गो बअर के धर्मेस गुस्ते गोहरारआ लगनर और शक्ति नेनर, ताकत नेनर, पावर नेनर। नाम इन्ना बहुत ही जादे नमा गे इन्ना धर्म के प्रति काम नन्ना और सोचना और विचार नन्ना की जरूरत रई, ताकि नम्है समाज ता होरमा आलर धर्म के प्रति, सरना धर्म के प्रति प्रेम और अच्छा ननोर और नन्ते हुए ही नाम संगठन और एकता कमआ ओंगोत, व्यवस्था नना ओंगोत, तो दगे आगे फिर एद्दन। तोर कहाँ घर पड़ल भैया? जय धर्म, जय धर्म। एका पद्दा पड़ल निंग्है? एका पद्दा? और नीन हमेशा बरदे? हमेशा बरदे? हर बिफे के बरदे नीन? हाँ। और इसन बरचका के बाद एकासे लग्गी? बहुत दव ले लग्गी। और इस्ते के लिए नम्है समाजन एन्दरा संदेश चिआ बेद्दी? नम्है समाजन होड़ना रई, आगे बढ़वाना रई। और इसन अक्कुन बहुत आलर दर्शन नना गे तरसनर गुट्ठी आरिन एन्दरा बआ बेद्दालदी? जतना आलर अगर दर्शन नना गे तरसनर आरिन होरमन ओन्दरना रई एमन। और बहुत अक्कुन मेन्नर की जतरा शक्ति खुटा अड्डा नू कालोम और अस्ते के हुरमी शक्ति ख़क्खरो बआ लगी, बहुत ज्यादा आलर मइय्याँ ई जतरा खुटन ती विश्वास मना लगी रई। तो नीन आरिन एका संदेश चिआ बेद्दालदी? ये कत्था तो मनिम हिके कि जतरा खुटा शक्ति खुटा गुसन ने बरई, आर गे जो भी इच्छा रई, मनोकामना रई, अद हुरमी पूरा मनी कली। और मनोकामना के साथ साथ नू और एन्दरा पूरा मनी, जैसे गाड़ी गुट्ठी पूजा बुनी अबड़ा गुट्ठिन तेंगा। हाँ, गाड़ी पूजा गुट्ठी, बेंजा गुट्ठी, ख़द्द ख़र्रा गुट्ठी, हो जतना हुरमी जितना चीज आर मांग नन्नर, हुरमी धर्मेस पूरा नन्दस। तो मतलब चमत्कार हूँ रई और वरदान हूँ ख़क्खरी और सुख गुट्ठी हुरमी ख़क्खरी, हाँ। दगे ठीक रई। हमेशा हर बिफे उल्ला बरई, काफी गेच्छा करीब करीब 8-9 किलोमीटर गेच्छन ती हूँ टाइम से बरई और दव लेखा नलख ननी। तो इन्ना नमा होरमा कुँड़ुख़र गे एन्नेम एकजुट और संगे मनते हुए नम्है समाजन, सुंदर समाजन, सुंदर कमना की जरूरत रई। नमा मइय्याँ जो बरसोन ती गंदगी विचार नू कुकी रई, आ गंदगीन हटबार की इन्ना धर्मेस के प्रति बरओत और नोड़ोत और सुंदर विचार ननोत, एक दूसरारिन सहयोग ननोत, एक दूसरारिन मदद ननोत, एक दूसरारिन दव डहरेन एदोत और नाम ही एरोत, तभी नम्है अच्छा समाज के निर्माण मनो। जय धर्मेस।